सारा ही दिन लग गया रे। और के? लिकड़े पाथर करते हैं, दिन न्यू चले गए। मिली काकी। काकी। रुक, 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 रुक। काकी। रुकी, के बात काकी, तै सुणे कोनी, कानां के ऊपर तो मारे सै। बेटा, वो बाइक के खुड़के में सुण्या कोना था। हाँ बेटा, तेरी काकी नै काम की बात ना सुण्या करे, चाहे खुड़का ना भी हो। ना, इसी तो कोई बात कोनी ना, ये तो कान तो ठीक है। ये खुड़के खातर ले रखा है, इसके 3.5 लाख न्यू लाग रहे। यो खुड़का करे, ठीक है? हाँ, के काम था भाई? काम तो वो पीसड़े भर दे बेबे, बहुत दिन हो गए। बर्तन खातर तो 1000 भी फालतू ना दिए, इब वो किल्ला भी छुटवाणा सै। भर देंगे बेबे, इब तन्नै तो बेरा रोशनी, हाथ कती तंग सै, और हाथ में जू करे रुपया होंगे ना, जू ए भरवा दूंगी। हाथ में कोनी आवै 6 महीने तक। वो किल्ला जागा खुस, वो बैंक आले ले जाएंगे। के बात काकी, लेण दी हाण तो किमे कसूता न्यारा मुंह था, इब किमे और मुंह बणा रखा है जिब ये तासड़ा रहेगा थारी हाथ में तो। एक बात और है, हाथ में कड़े तै आवें थे रुपये भाई? कमाए। कौन सा बिजनेस चल थारा? हाँ। बेबे, बिजनेस तो ना चलता, फिर भी वाए बात सै, दिहाड़ी मजदूरी तो कराएंगे, किमे तो कराएंगे। थारी लाई पेट चलाई चालै सै। दिहाड़ी मजदूरी करेगी, टाबरां नै ब्याहगी, अक म्हारा लोन भरेगी। न्यू कह दे ना, अक खा गए ना अर हाथ मसल दिए। हाँ। रोशनी, बेबे, बड्डा टूक खा ले, बड्डे बोल नहीं बोलने चाहिए। अर पैसे का के गुमान है, ये ढलती फिरती छां है। आज तेरा सै, मेरा सै कोन्या। कदे धणी जिया करता, जब बेबे रुपयां में खेल्या करते। बस ये हम तन्नै तो। हमनै बेरा था, अक तेरा घर आला सरपंच था, भतेरे ग्रांट आया करते लोगां के, बस खायोड़ा सै हराम का, लिकड़ तो गए। वो क्या करना है, गली मोरी के पैसे खाणिया न्यू ही खराब होया करे। हमनै कोई मतलब कोनी, थारा रुपया सै ना सै, पर हमनै जरूरत सै भरण की। ना वो किल्ला खुस गया ना, धरी रह जाएंगी सारी बात। हाँ। तेरा चाचा था वो। फेर के करूं मैं, चाचा था तो सर पे धर के नाचूं था हमने सारयां नै। तन्नै बेरा है, जब तो उसका स्वभाव किसा था। किसा ए कोनी था, डाकी था असली, सारा गाम नै तो लूट के खा गया। बणाया सरपंच, गाम गाम की मिच गई थी। वो तम कहो हो। हाँ, चाचा था ना, जिब एक किल्ले पे सीर का लोन ले रखा है ना, डोला पग भी ना टपण दे, छोरा दिखै तन्नै किसा सा कड़ी बरगा। हाँ बेबे, तेरे तो छोरे हैं, तेरे रुपये हैं। अरे आंटी, मैं के कहूँ हूँ, थारे भी सैं छोरे, पर कमाण घाल उन्नै, जिब बणे कमाए पेटा भरै सै। हाँ, तो बातां तै कोनी भरै। इसनै आना का जवाब तो दे देण दे, बोली बे, के कहेगी? भर देंगे। कद भर देगी? तो इब तो माड़ा किमे तसला ले रही हूँ, आड़े तै किमे रुपये नहीं ले रही। तो घर ना सै तो घर तै दे दे, ल्या फेर भरे तो देऊंगी कड़े तै, किंघे तै ल्या के करूंगी बेटा, न्यू के हथेली पर सर से मरी करूं। इब तमनै तो राह में पकड़ ली मैं, इब आड़े किमे न्योली ले रही हूँ। न्यू बेरा है कितना टाइम हो लिया लोन लिए नै, हथेली पे सर से मरी करूंगी, फलाणा करूंगी। आप आले जिब्बे यार मगरमच्छ आले आंसू देख दिखा। ठीक सै बेबे। ठीक सै, सांझ नै बतला के तेरा छोरा तै, तेरी छोरी तै, अर अपणा बताइए। ईसा है वो छोरा बढ़ा के जुल्फां नै। बखत खुआ रहा है रोशनी, दो पीसे होते तो तेरी थोड़ी ना सुणूं थी। जित जी करे उड़ै आगा घेर कै खड़े हो जाए। 1000 भी फालतू ना लिए। छाती पर का काम हो गया, 24 घंटे इन्हें कमा तो टसवे बाण लाग जैसे। के बात? क्यों नाराज हो रही है? नाराज भी ना हूँ। जब मन्नै नू कह दी, अक घर क्यां तै बात कर लो, ब्याह की, नौकरी की, क्यां की तो करो, मेरे घर के रिश्ते की बात करण लाग रहे हैं। तू करण लाग रे, बातें करण लाग रे सैं, रिश्ता करया कोनी सै। अरे बावली, इस ताली बात तो घणी दिन चालेंगी, ठीक सै, साल दो साल नू ही लिकड़ जाएंगे, इतनी भड़क ना लिया कर। वे उन छोरियां के निकल्या करे जो ना तो पढ़ी लिखी हो अर ना सुंदर हो। मैं तो खूबसूरत हूँ। अरे इससे मारी तो मैं तेरे पे मरूँ सूं, हैं? और फिर इसी बात करण रही थी। सुन, तेरा बाबू तो है, उन्हें कह दे आराम तै, समझा दे, बाबू इबे ब्याह ना करवाणा मन्नै, कोई दिन लागेंगे भी। मैं कोन्या कह सकती या बात, आपनै भी बेरा है। फिर आप क्यों ना बात करते? कम से कम एक बार घर क्यां नै लेके घर नै आ जाओ, फिर तो मैं नू कहण जोगी हो जाऊंगी, बाबू थोड़ा कोई बात ना, टाइम मांगे हैं, के बात सै के ना। बेरा के है, मैं सेटल हो जाऊँ एक बार, सेटल होया पाछै फिर दिक्कत कोनी आवैगी, काम धंधा भी हो जाएगा, फिर तेरे बाबू तै कहंदा अच्छा लागूंगा मैं कि भाई ब्याह कर दो इसका, हाथ मेरे हाथ में दे दो। सही है, इतना मेरा बाबू रिश्ता कर देगा, फिर मन्नै कोई और लिया जावेगा, और फिर तू आइए डग डग करता। इसी बावली बात करे है। फिर मेरे तै ना कहिए, अक रिश्ता तोड़ दे। मेरे अलावा तो किसे की कोनी हो सकै, ठीक सै ना, खाली मेरी है, मेरी बन के रहेगी। हाँ, तो फिर जल्दी करो, क्योंकि मैं कर लूँगा बात। पक्का? घणी भड़क ना ली। हाँ, इबे नहीं, पर कुछ दिन बाद में। ठीक सै। भड़क ली, रख ले, ब्याह करवा ले। हैं? चल। बस ए माँ, एक बार आराम कर ले, मैं गिरवा दूंगी। हे बेटी। लगी थी, देखी कितनी ईंट ढो दी तने। के ढो दी? ये बाहर पड़ी थी, वो लोन लिया जब गिरवाई थी। नू कह देगी, मेरा पैर दुखा है। बेबे। अरे, एक काम ना करे बिना पीछा छोड़ती कोना। के करूं, बाहर तो ठा ले जाएगी दुनिया। एक ईंट निरी महंगी हो रही है। अर यो लोन लिया गया, उस टाइम पर ले गई। देखिए, बाहर पड़ी पड़ी क्यूकर हरी हो रही है, काली हो रही है। न्यू है, तगार माटी बनवा के ना, अर एक कोटड़ा हा खींच देंगे, कम से कम काम तो आ जाएंगी। एक कोटड़ा तै के पार जा है माँ? बेटी, उसका एक डोली सी जरूरी सै, बाथरूम का आगे। हैं, पर्दा पर्दा लाग जा, बड़ी ऊंची हो जाएगी वा। कोन्या? बेरा ना माँ, अपने भी कद सोले दिन आवेंगे। बेबे। अपना भी घर बनेगा कि? दिन तो सोले थे। बारणे न गया था, इब्बे बोल के गया था मन्ने, ले, इसकी तो उम्र भी लंबी है। शैतान का नाम लिया, शैतान हाजिर है। के हो गया? के करो? जा रहा था? कित्ते ना, बाहर जा रहा था। के बात होगी माँ? अरे भाई, उतरती कहूँ तो थी ये, माँ एक दिन ईंटां का जोटा मरवा दे बेटा, ये सारी भीतर पड़ जाएंगी। ये गेरी सै थोड़ी सी, मारया है एक जोटा हा। तू कित जा रहा था? वो कित्ते ना माँ, दोस्तां धोरै जा रहा था। तेरा काम हलवा हो जाएगा, वे आण लाग रहे हैं, सारी ईंट भीतर धरवा लगा दिया ना मस्का, देख ले तू। बेबे। मसाला तैयार रखा है, धर ईंट। मसाला कोनी, आण लाग रहे हैं। अच्छा। बैठ जा, खड़ा। ठीक सै। आड़े बैठ जा। माँ, मैं न्यू कहूँ था, गुड़गांव गया था मैं। हाँ। इंटरव्यू दे के आया हूँ, बैंक में नौकरी लाग जाएगा, तू टेंशन ना ले। उस दिन गुड़गांव में गया था के तू? और? और आज बतावै तू। देख ले बेबे। तो इब आण ने रिजल्ट होया जद बताया मैंने, इब मैं बैंक में लाग जाऊंगा और थारा सारा कर्जा तार दूंगा। फिर तो माँ का बेटा नौकरी लाग जाएगा। साची कहवै है के बंडल मारै है? ना, साची कहूँ माँ। मन्ने तेरी बात पर भरोसा घाट है। कोई ना, लाग जाए तो हो जाए भरोसा। हैं? लाग जाए तो हो जाए भरोसा। चलो भाई, भगवान मैं तन्ने कहूँ बेटा, तेरी उम्र लंबी हो, तेरी भाण भी सुख सी तरियां ब्याही जागी, बढ़िया घर बार देख के इसका भी ब्याह कर देंगे। और बढ़िया सा देख के ब्याह कराएंगे। आए बेबे, ब्याहण जोगी तो हो ही रही है, वाए बात है, पैसा धेला हाथ में कोन्या। और वो भाई, और तेरी ताई भी बार बार में कही जा सै, लोन के रुपये, लोन के रुपये, जित जी करे है, उड़े स्यामी खड़ी हो जा है। कोई ना माँ, तार दें उनका ब्याज, जितना का हो ना सबका, सबका तार देंगे। उतरा तो गया भाई, फिर भी माँ ने तो टेंशन हो ही रहा है। टेंशन। मांगणे छाती पर चढ़ जां जी, माँ ने बेरा कि जवाब के देणा होवे है। के जवाब सै बेबे, बिना पीस्यां? आज कल का नाम ले दूं सूं, आज दूंगी, तड़के दूंगी, दूंगी कड़े तै। अर मैं तन्ने कहूँ बेटा, इज्जत तै कमा ल्यो, चाहे दो रोटी कमा ल्यो, के घणा आया है, मैं किम्मे ना धरया। देख ले, तेरे ताऊ कान्या कसूती ए तो बू हो री है रुपयां की। अर मैं न्यू कहूँ बेबे, ऊपर का थूक्या ओड़ नीचे ही पड़्या करे। छोड़ ना माँ, क्यों टेंशन ले रही है, क्यों नाम लिया करे? उनका स्वभाव इसा, माँ, अपना इसा है, सबका अलग अलग होया। न्यू कहा करे ना कि 12 साल में तो कुरड़ी की भी बावड़ है, तो कदे अपनी भी सुनेगा भगवान। और मेरा भाई नौकरी लाग जाएगा तो घर भी बना लेंगे, सारे काम हो जाएंगे। भाई तो ले लड़े पे आस, यो किमे करेगा कि ना करेगा, कि लफंडर। दुनिया के छोरे हांडैं न्यू धक्के खांदे मारा, यो काम तो कोना, के तो पढ़ाई, पढ़ाई तो अपना घर ना बस। ठीक सै जो। ठीक सै माँ, रोटी रोटी खा ली? मन्ने तो खा ली। के ढूंढण लाग रही माँ? हे हरजू। राम राम। ठीक, राम राम। ठीक ठाक सै ना? बस बढ़िया। आज तो चाणचक बड़े दर्शन दिए बेबे। माँ, तू कदे मन्ने बुलाण की कहवै है? तू बता एक बार, हमेशा काम में बिजी होई रहे, सदा रुपया, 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 रुपया लागी रहे थारे। आज मैं खुद ही आ गई, मेरी सासू ने कह आई कि माँ कुछ दिन रुक के आऊंगी। और ना तू भाई ने भेज दे, भाई आपको ही फोन कर लियो, बेबे काम लाग रहा हूँ, बेबे मैं तो बिजी हूँ। ए बेटी, बुरा ना माने, तन्ने बेरा तो सै, कमावां हां तो खावां हां, अर जै ना कमावांगे, लोग ताने मारेंगे, अर लोगां की ढाल कर्जा चढ़ जाएगा, वो न्यारा। माँ, कर्जा वाली बात कोनी, इनकी भी वे हालात सैं के। ए। दिन सुधरे चाची करके। ए बेटी, पहले तै भी घणे उसे हो रहे सैं, जिसी नीत सै, इसी ए बरकत। वो लोन लिया था, उसका तो ढूंढ बना लिया। इब न्यू देखै सै, अक मैं ही पाड़ दूंगी सारा कर्जा। मैं क्यों पाड़ूं थी? कोई बात कोनी माँ, उनके के सारे दिन एक से थोड़ी ना रहेंगे, कदे तो उनके भी बावड़ेगी। अर थमने समझना चाहिए माँ। नू बता ना, जब काका जिया करता, अपना कितना सहारा लगाया करता, आज आप अपने पर पिया तो थामने उनका भी साथ देना चाहिए। कितना सहारा लावां? अर सार दिया करदा काका, तो खेती करे करदे, कदे हिसाब मांग्या ही कोनी। अर सरपंच था, जब देश आया बैठा रहंदा, कित आंदा वो खर्चा? माँ, सरपंची में किसने रुपया ना कमाया? फिर कमाया हुआ तो आपका घरां ए बरत्या सै, मेरे ते किते गड्डी ल्या के देई नै। नू नी करया कर माँ सारी हाण, आज थारे पै है तो लगा दियो, के बात होगी? बेटी, या ए तो कमी सै, जब भी मैं बुलाऊं ना, तू तेरी चाची की मेर में बोले। मैं तो नू कोनी कहंदी माँ कि थम सारी हाण भरणा भरे जाओ, मैं इतनी कहूँ सुनीता घरां बैठी है, उसने भी वा दो। अरे पांच आदमी आके ले जाएंगे तो भी ठीक हो जाएगा, कम से कम नू तो कोनी रहेगी। न्यू ए ब्याही जाएगी, इतने नोट लग गए। माँ, मेरा रिश्ता काका ने देख्या था। काका ने रिश्ता देख्या था, ब्याह में रुपये सारे म्हारे लागे थे। थम रिश्ता ही देख दो, थोड़ा बड़े आला फर्ज निभा दो अपना, कदे तो बड़प्पन दिखा दो माँ। ए, मेरे पर ना हांड्या जा, उसके भाई रहे, कर देंगे रिश्ता। मेरे पर हांड्या जा। भाइयां के भरोसे बालक कोनी ब्याह जाया करे, बालक जेठ देवरां के भरोसे ब्याह जाया करे। इसी काकी की मेर लेके बैठ गई, चाय की घूंट बना के पीवां, चल। वो होगा तो हो जाएगा रिश्ता। अच्छा। वो छोरा हांडा लफंडर। लाई हूँ तेरे खातर। की हो गया इसका? इसके भी सेल। ए छोरी, उरा आ तू। हाँ। के बालकां की ढाल तू गाने गांदी हांडै बेटी? बेटी, इब तेरी उम्र सै ना, ब्याहण सा हो रही सै, ये गाने ना गाओ बालकां की ढाल। ब्याहण सा हो रही है, बतेरा टेम सै बाबू इब्बे तो। बतेरा टेम किम्मी कोनी हो रहा, अर मैं तेरा रिश्ता देखूं हूँ, अर देखूं के, देखे राख्या सै, तड़के नहीं तो परसूं मैं जाऊंगा अर बात करके आऊंगा। अर जब छोरा मेरा पसंद आ गया तो बात पक्की कर आऊंगा। फिर छोरा ही तन्ने पसंद करना है तो ब्याह भी तू ही कर लिए बाबू। जब मैं नू कहण लाग रही, मन्ने इब ब्याह कोनी करना, कोनी करना, फिर क्यों कोनी मानता तू? बोझ हो रही हूँ के मैं तेरे सिर पे? बेटी, तन्ने कोनी बेरा, माँ बाप का फर्ज हो सै, छोरी तो राजा महाराजा कोनी तो माँ बाप का इतना भी फर्ज होवे कि वे पहले बालक की मर्जी जान ले, उसने ब्याह करना है कि नहीं। बता, घर का सारा काम आंदा भी कोनी, जिम्मेदारी बस संभलती भी कोनी, जै पहले मन्ने ब्याह दे। कोई बात कोनी बेटी, उड़े जाके सीख जाएगी। किमे आवे सै, तेरी माँ तो थी कोनी, सारा काम तू ही करे सै, किस तरह कोनी आंदा तन्ने काम? बाबू, बेरा है, आजकल छोरियां के तलाक क्यों हो जा है? क्योंकि बिचारियां ने घर का काम आंदा ना, जिम्मेदारी संभलती ना, और फिर बोलण चालण का घणा सा बेरा कोनी होंदा, तो वे उल्टी बोल जा है। ए ले, जद्दे उनका मट देसी ना मार दे हैं, और वे थाना तहसीली हो जा है, और तलाक हो जा है। जा तो मैं कहूँ हूँ, इब मेरा रिश्ता मत ना करो। अच्छा, मेरी लाडो इतनी स्याणी होगी, देख कितनी स्याणी स्याणी बात करण लाग रही। अरे, इब तो मन्ने जमा ए चिंता कोनी, इब मेरे जचगी, इब मेरी लाडो का मैं ब्याह करे ही दूंगा। बाबू, फेर वाही बात है, जब मैंने कह दी कोनी करना रिश्ता। बावली बात नहीं करे। आई तो थी किमी बात करण, वेरी इंपॉर्टेंट है, पर तन्ने कोनी करनी, तन्ने सुननी ही कोनी मेरी। पर तू मन्ने समझाण लाग रही, इस तै समझदार और के होगी बेटी? एक तर लाख बाबू, मैं इब्बे ब्याह कोनी करूं, और बाद की बात सब। नू कोनी कहा करे सै, हैं, बालक तो तड़के बेरा कोनी के कह देंगे, वो तो मन्ने सोचनी है ना। अर ब्याहूंगा मैं, मेरा फर्ज पूरा होगा, ना तड़का समाज मन्ने के कहेगा, अक छोरी कोड बड़ी हो रही, घर ने बिठा राखी सै। ओ बाबू, रहण दे, इब्बे टेम सै, समाज। कोई टेम कोनी, तू काम कर ले, यो मेरा काम सै, मैं आपे। राम राम काकी। राम राम बेटी, राम राम। और क्या करण आई, धोक मारण आई के? हाँ, प्रसाद चढ़ाण आई थी। अच्छा, ले नू है काकी, इस प्रसाद के सारे सारे तू इस मंदिर की झाड़ा बुहारी भी कर दे है, ठीक हो जा है, कोनी? और अपना कर जा हूँ, थोड़ा बहुत एक आधी बार दिन में कर जाऊँ, एक आधी बार तड़के आके कर जाऊँ। अच्छा। हाँ। और भाई किमे काम धाम लाग गया, कोनी लाग गया काकी? भाई भी लाग जाएगा, तैयारी तो करण लाग रहा है। अच्छा। वो जुगाड़ सा ना बैठा है। मैं नू कहूँ थी आरजू। हाँ? तेरे ते एक बात करनी थी। ए क्यों, दो करो, थारी अपनी बेटी हूँ मैं तो। बेटी तो मेरी है, फिर यह बात। कोई चिंता की बात है? हाँ बेटी। के बात होगी? बेटी, वो एक बार तेरे याद हो, हमने लोन नहीं लिया था? हाँ, हाँ, किला पे लिया था। हाँ, तो उसमें ढाई एक लाख तो तेरी माँ के बांटे थे, 2.5 लाख मेरे थे। हाँ। तो मैं भरण ना पाई हूँ वो पीसे, और तेरी माँ है ना, है, जित जी करे उड़े टोक दे है, जित जी करे संदीप टोक दे है। अब मेरे तो रही फिलहाल एक जहर खाण ने भी रुपया कोन्या। तू डेढ़ एक लाख का जुगाड़ कर दे, तो मैं तेरी माथी दे दूंगी, मैं सच का जिते दे दूंगी। और किमे वो छोटी मोटी टूम है ना, किमे लाख एक की तो जाएंगी, लाख एक वो हो जाएंगे, मेरे रुपये तरवा दे। हाथ ना जोड़ां काकी, थारे खातर तो जिसी सुनीता उसी मैं। अर के रुपया, अर के रुपया की बात, मेरी माँ ने बेरा कोनी कद बुद्धि आओगी। बहुत कोशिश कर ली समझाण की, समझती कोनी। अर रुपया की टेंशन ना लियो, मैं थारा जमाई तै बात करूंगी। अर के 1.5 लाख, मैं उन्हें ढाई की कह दूंगी, ठीक सै? वे 2.5 लाख रुपये दे देंगे थमने। अर ये जो टूम छल्ली देण की बात करो ना, मन्ने बेरा है, काका की बनवाएड़ी है, इन्ने मत डिगाइयो। इबे थारा सुनीता कुंवारी बैठी है, उसने ब्याहोगे जिब जरूरत ना पड़ेगी इन चीजां की। बेटी, टूम छल्ली तो फिर भी बन जाएंगी, बनेगी तो बन जाए ना, के जाडा लागे है। बस मन्ने तो ये टोका टाकी तै घणी शर्म आवे है। सच्ची मेरे हाथ में सै कोन्या, ना तो मैं दे दूं। मैं तो समझूं काकी, आज के टाइम में बिना टूमा के भी किमे कोनी। रो ना काकी, मैं उरे इसे मारी आके राजी ना होती कि मन्ने बेरा है कि मेरी माँ तेरे गेल्या किसी किसी करा है। फिर मेरा दुख आवे इन बातां का। इसे करके मेरी माँ मन्ने बुलांदी कोनी कि मैं तेरी मेर लूं। बाकी तू ये बात किसे के आगे बताइए ना कि मन्ने रुपया की साध दी है। मैं ना कहूँ, मैं तो गजे ते कर दूंगी, बेटी का खाऊं कोनी। कोई जरूरत कोनी, तेरे पे कदे हो ना जब कर दिए, ना तो मैं किते भागी जा रही, ना थम किते भागे जा रहे। ठीक सै, रो ना इब काकी। ठीक सै, चलो फिर। हाँ, तू जा एक बार, मैं नू ना जा आऊँ। जाओ थम, मैं एक बार जाके आऊँ, हैं? अच्छा। शर्म ना आई तन्ने? हैं? क्या हो गया? यही कमी रह रही थी के? तू के सोचे है, मन्ने बेरा ही ना पाटेगा? तू खड्डे खोदे जागी और मैं बूरे जाऊंगी। एक जोटा हो गया मन्ने आड़े खड़ी खड़ी तेरी बात सुणदी ने। सारी रामायण जितनी छोरी आगे रोई सै ना, वा सारी बेरा पाट गया मन्ने। यही कमी रह रही थी। तू आड़े मंदिर में थोड़ी आवे है, नू तो मौके देखण आवे है, अक कद सी वा छोरी मिले और मैं उसका सासरे में उसकी बेइज्जती करूं। और उसकी काकी के रुपये कोनी, उसकी माँ तो इतनी धनवान है और काकी के चवन्नी कोनी, और पीला पीसा छोरी का हाथ पै धरने, और वा बटेऊ ने जाके न्यू कहेगी ना, मेरी काकी ने 1.5 नहीं 2.5 लाख रुपये चाहिए सै। ए, डूब के मर जा किते पानी पावे तो। उस छोरे ने क्यों नहीं कहवै तू? मेरी किमे नहीं लागती। जे या बिपता तेरे में पड़ रही हो तो तू आरजू धोरे कोन्या मांगे? थूक मुंह में तै, इसी भगवान क्यों करे अक या बिपता मेरे में पड़े। माणस मेरा भी मर रहा सै, पर लसर लाग रहे सां हम, काम करां सां, न्यू कोनी अक 2 रुपये उस पे ले लिए, 10 रुपये उस पे ले लिए, 20 रुपये उस पे ले लिए, नाट्या अर कर्जा पाट्या। रोशनी, जो तू मेरी सगी भाण होती तो अपनी भाण ने दुखी देख ले के? शुक्र सै मैं तेरी सगी भाण कोनी। हाँ, ना तू तो मन्ने पीच के मार दे रे, कर्जा तले दाब के मार दे रे। ठीक सै अर्जुन, नाट जांगी मैं, कोन्या मंगंती, मैं कर दूंगी। हाँ, अर्जुन नाट जाएगी। एक काम सै, तेरी मारी तो छोरी ने मैं 6-6 महीने ना मंगाऊं। अक वा आंदे और ये रांडे रोणे रोवेगी उसके आगे। कोन्या रोऊं, जिसे हालात होंगे ना, कर लूंगी मैं ठीक। हाँ, रो ले मगरमच्छ आले आंसू। ये आंसू ए तो सै तेरे धोरे, और के तेरे धोरे गहना सै? देख, मेरी छोरी मेरे तै दूर कर दी। बहाना मंदिर में आण का, धोक मारण का, और रुपये मांगण ने। डाका मार लियो किसे के। आरजू है। के हो गया माँ? घणे रुपये आली हो रही सै के? क्यां तै? किते गौशाला में, किते स्कूल में, किते धर्मशाला में दान कर दे। हक ब्याज ने दे दो किसे ने। के हो गया? के कह गई तेरी काकी ने? ओ, तो उन तै भी देणा तो दान बरोबर है माँ। गौशाला में देऊंगी तो गौआं तै ना पहुंचण देवें लोग, ठीक है? किते दान करण तै अच्छा अपणे घर में दे दूं। एक काम कर ले, मन्ने और संदीप ने किते अनाथ आश्रम में छोड़ आ, और यो घर दे दे उन्ने। हाँ, मैं नू बेच के न वो कर्जा पाड़ देंगे। मैं नू कोन्या कहंदी, क्यां तै थम इतने हाइपर हो? कसर भी ना छोड़े। थारा गुस्सा उठा मन्ने काकी तै रुपया क्यां पर? गुस्सा गुस्सा नहीं, आग लाग रही सै मेरे। देश की सुणा गया इसने बेहुदी ने। अर जे तू उड़ै ठा जाए तो तन्ने बताऊं है, नू ना सोचिए अक मेरी माँ गाल में किमे ना कहवेगी। जब थम नू ही चाहो ना मैं उन तै रुपये ना देऊं तो ठीक सै, कोना देती मैं रपिए, कोनी कहूँ मैं मेरे सासरे फोन करके ना। फिर तो हमने एक काम करना पड़ेगा माँ, जितना भी बैंक का रुपया ना खुद भर दो, उनने मत तासो। क्यों? उन पे कदे होंगे तो दे देंगे। हे, उन पे कदे होंगे जो दे देंगे। नाज खां सै वे, सारे काम करे है। छोरा हांडे पुटर के करदा, करता हो रुपये। माँ, वो छोरा भी भगवान सुनेगा तो लाग जाएगा। इतनी उम्र कोनी होई है, भाई तो छोटा है वो भी। फिर अपने भाइयां पे मंगा लेगी रुपये, भाइयां की मरोड़ करे। कद कर दी माँ, कदे तो ढंग की बात करे, रुपया का इतना घमंड आच्छा। तन्ने ना बेरा सै बेटी, जितनी मैं जाणूं तेरी काकी ने, उतनी तू ना जाणदी, तू तो काल जामी सै। मैं आई थी नहीं, जब देखण लागी थी, ऊपर तो भूरी सै, भीतर काला भरया इसके। ठीक सै, 2.5 लाख कोना ल्याके देंदी, लाख रुपया ल्या दूं? 1 रुपया भी ना देना उस ताईं। रुपये दाब री है, कड़े गई इसकी कमाई, छोरा ब्याह ली अक छोरी ब्याह ली। कमाई दाब री और तो माँ पाटे टूटे लत्ते कोन पहरा। ए नीत सै इसी इसकी माड़ी, टोटा दिखा राख्या, पाटे टूटे लत्ते ना पहरे, न्यू दिखा दे के म्हारे सिर पर माणस कोनी। सरपंच था वो, तन्ने ना बेरा हो। तो फिर माँ, सरपंच की कमाई के सारी उम्र चाले जागी? सरपंच एक बार सरपंच बन जा ना, तो इसा काम कर जा सै, उसकी तीन पीढ़ी बैठ के खा ले। बहम सै थारा इस बात का, ठीक है? तीन हाँ, तो तू दे दे रुपये, मैं देखूंगी। फिर गठड़ी बांध के धोती आंगी सुट्टेंगी तेरी काकी पे ले जाइए। अच्छा, ठीक सै, कोन देंदी रुपये, घर में कलह ना करो माँ, ठीक सै? कलह मत कर, इब कई दिन हो गए। चाल, चाल, दाल चावल बना दे, बहुत दिन हो गए। सासरा में तो मन्ने खुद के हाथ के खाने पड़ें। बना तो दूंगी, पर मेरे छो ना ठाया कर तू। हाँ, कोन ठांदी। गुस्सा उठ गया था। गुस्सा उठ गया था। और? चल। अल्ले इन्ना बड़े से। ओए! यारी, यारी रे उरा ने। अरे लाकड़ी थोड़ी चाहिए, पड़ोसियां का लाकड़ टूट लिए। लाकड़ी क्यां तै टूट गई? किसका क्या हो गया? किसका क्या हो था? पड़ोसियां का हलवाई लागण ने हो रहे सै, मनदीप ने देखण आओ सै। ओहो, बासी मुंह ने मसूर की दाल, जै इसे ने देखण आवें तो भाई, फिर कति बेहूदे हैं अगले। हाँ, धेले का उसका काम नहीं, अर फिर भी उनने देखण आओ, चाला हो रहा सै, जमा ए डूब ली जनता। उसकी टांग देखी है, जणु 22 कमंडल में दो बीड़ी सै। माँ, ये बीड़ी धरी रह जाएंगी, जिब लोग नू कहेंगे, "देख लिया, ये टोटा आले ठीक सै, ये जो ठाडे सै, इनका भी रिश्ता आले कोन बढ़ते, और इनके ब्याह हो गए।" मैं तो न्यू कहूँ किमे सिफारिश ए लागी होगी। किसकी सिफारिश को थ्या गया कोई? और किसे ने लगाए है बड्डी आली। अरे। नौकरी नाकरी बताई इसकी। एक बात तो सै, अपना घर तो नहीं बता दिया उसने? मन्ने के बेरा माँ, तन्ने बेरा होना चाहिए। अरे मन्ने तो सुपने में कोन बेरा, पर आण दे, कोई बात ना बेटा, नदी पुल तला कोई टपेगी, आवें तो गे उरे ही देखण ने। ऐसी फूंक मारूंगी, इसे जाएंगे, जणु भेड्यां के सिर पे तै सींग गए। देखिए माँ, कदे तड़के ने ये सींग पना के अपना मारे ही। मैं न्यू कोई इसी सगाई करके जाएंगे, देखिए तू, जिंदगी भर हांडेगा अपना कर्मां ने रोंदा। मैं न्यू कहूं सूं पाया कोन इनने, हैं? ए, तू आण दे माँ। कित्ते तो कोनी, तेरा ध्यान ने कोनी रहंदा आजकल। मन्ने ढंगी सा लागे, तन्ने उलगे छोड़ दिए। अरे मन्ने तेरी मेरी करणी तो कोनी आवे, वा तो लोग कोले झांकदी हांडे जा सै। अरे तो कोले झांकणा, तू उनका घर ना जाके बैठे ना, हैं? उनकी दाम में छापा। म्हारा खाना ना कोनी, उनका घर जाके बैठा सै सुगला के। अरे सुगला कोनी, पर आपां उन तै ऊपर सां। ठीक सै, कोई बात कोनी, आओगा जिब मैं आप बात कर लूंगी। मेरा छोरा रहा कड़ी बरगा, अर आच्छे फार्म लिकड़ रहे, नौकरी लाग जाएगा। अरे नौकरी लागण की जरूरत है क्या आपां ने? पर उनका नहीं होना चाहिए, बात या है। तू इस बात की चिंता छोड़ दे, जे उनका सगाई कर गया ना अगला, तो मेरा नाम भी रोशनी नहीं है। ले। देख लिए माँ, कदे बदलना पड़ जाए। ले, यो भी एक मौका ही आणा था। आदमी ने मीठा बन के मारे, न्यू कहा करे ना, मार्या तै ना मरता दुश्मन, स्यान करया तै मरया करे, जो दूसरा का भला करे तो उसका ईश्वर करया करे। देख तू। सुनीता है? हाँ माँ। बना दी के चा चू? हाँ, बना दी, बस तैयार होगी। सारी चीज तैयार है। और? वो आ लिया, समधी। हाँ। समधी के मुंह तै समधी लिकड़ा है। मासी मार लियो बेटी। चल, ठीक है, तू ले आइए। हाँ। आ गया, आ गया। लिया बेटी। ओ, यो झंझट क्यों करो थे जी? कोई बात ना जी, आप कौन सा रोज रोज आओ हो? ना, ना, वो तो कोई बात नहीं। हाँ। करया करें जी चोचले, नया नया काम है ना। यो छोरा है जी। बाकी जी नू है, बात तो अपनी हो रही थी और फोटो भी देख रखा था। मेरे तो लड़का पसंद है, मेरे तो हाँ सै। ठीक सै जी। चौधरी साहब, क्यां का ब्याहो सो अपनी छोरी, इस तै आच्छा तो कुआं में गेर दो, न्यू सबर तो आ जाएगा अक म्हारी छोरी हमने हाथां तै धक्का दे दिया। ताई, के कहण लाग रही है? शक्ल देखिए इसकी, जणु सतमास्या होयोड़ा सै यो। या के कहण लाग रहे हो जी? मुंह देख इसका, सिरे सिर चमके सै किमे रोजगार नहीं इनके। गरीबी में ये आज दिखे तमने समोसे धरे, तड़के भूखी मरेगी थारी छोरी। ताई। के छोरियां का चालिया मार गया था, मन्ने बोलण दोगे तम? थामे माँ बेटी बोलोगी। कोई ना, बोलण दे। के बेरा किसने फूक मार दी, और घर कोनी थे? कोई बात कोनी जी, न्यू सै। छोरा ये देखे ना, इसमें के कमी सै? इब जी बात तो इसकी हो रही सै, इन्हें किस तरह देखूं बताओ? सही कहवे है, कोई धक्के तै मरे तो मरो, हमने के आंट सै, पर दुख पाओगे। किमे दुख कोनी पाणा, कमाण की तो बात इसी सै, ब्याह थ्या जाए ना, सिर पे बोझ पड़ेगा, कमाण भी लाग जाएंगे। अर देही जब बालक सै, बड़ा होगा जी, ठाडा भी हो जाएंगे। नशे पते करणिये देही भी घाल्या करेंगे इसने, न्यू तो पूछ लियो, कै बैल सै इसमें। के नशा पता करे ताई, क्यों झूठ बोलण लाग रही है? किसे की चाल बेल नू नहीं काट्या करदे। थारे दाबे के दबे सै बात। बात नहीं बधाई। के कहण लाग रही है जी? हाँ, क्यों? ना तो मेरे बेटे में कोई ऐब, पूरे गांव में किसे तै बूझ के आ सको हो। खूब पढ़ाई में होशियार है, मेहनती है। यो तो ठीक सै भाई, म्हारा गरीबी है, गरीबी तो देखो सै, इब हम बड़ी बड़ी आंख द्यां, वो अपने घर भी देख लिया होगा। बाकी मेरे छोरे में कोई बैल कोन्या। हाँ, तेरी बेटी आवेगी तो मैं भूखी सो सकूँ हूँ, उसने भूखी कोना रहण दूँ। हाँ, तेरी बेटी आवेगी, आप कमा के ल्यावेगी, आप भी खाओगी अर इन्हें भी खुआवेगी। तो हम किस तरह बात करो जी, मेरा समझ में कोनी आई। हमें उरे रहवां सां जब हमने बेरा सै। जब समझ में आंदी तो थम अड़ती कोनी आंदे। नू तो देख ल्यो, इनकी कपास तो सूखण लाग रही सै। इनके किमे आणी न जाणी अर जिला भिवानी वा कर राखी सै। मैं तो या ए कहूँ सूं, अपना देखभाल के। मैं न्यू कोनी कहंदा कि भाई म्हारा ए करो कह, इसी कोई जरूरत कोनी। पर अपनी छोरी ने सुथरी ढाल ब्याह करें, सारी अरे देख के। बेटा संदीप है, क्या खातर समझाओ सै? ये ओड पकड़ धारी इसने, न्यू कोनी बेरा। अपनी छोरी ब्याह हो जी, 70 छानबीन करया करे, पर ना, गादड़ की मौत आवे जब गाम कानी भाजे। तो हमें एक बात बताऊं जी, मन्ने सारी तो छानबीन कर राखी है, सारा बेरा पाड़ राख्या सै। अर मर्द की हो जबान, मन्ने इन ताई जबान दे राखी सै, मेरी छोरी ने ब्याहूंगा ना, तो इनका छोरा का ब्याहूंगा और किते ब्याहूं भी ना। थारे लिए मर्द की जबान सै, अर लुगाइयां की पंचायत सै। अर जिद्दे इसी बात करो सो, जे माणस मती हो ना, तो वो तो किमे अच्छी बात बताओ यार। अच्छी बताई सै हमने तो, थारे तो अच्छे खातर सोचा है सै। हाँ, बखा भाई, कोई अंधेरे में नहीं रह। काल नै नू कहवे पड़ोसी थे, बता तो देंदे, पड़ोसी के मारे तो घर का काम सै। कुकर काल नै आड़े कुटुब्बे रची जा, कदे वो उसकी चोटी पकड़े, कदे वो उसका सर ना फोड़े। काल पंचायत लेके आओगे, हमने बैठाओगे, नू कहता हमने पहले जिक्रा कोनी करे। ना, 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 हम पंचायत में ना आवां। हाँ, पहले ही बता दिया। तो हमने जरूरत भी कोनी, मन्ने 70 घाट का पाणी पी राख्या सै, मैं माणसां में रहा सूं, अर माणसां की मन्ने पिछाण सै, कौण किसा सै, कौण किसा सै। तम के समझो सो, मैं के पागल सूं? तम इतनी काट करण लाग रे, तम ही मन्ने सोच लिया, इनका छोरा ब्याह जा सै थारे, तम राजी कोनी, तम नू सोचो म्हारा छोरा ब्याह जा। चौधरी साहब, जे हमने काट करनी होंदी ना, न्यारा ले जाके कूण में बतलावां, हम तो इनका मुंह पे कहवां सां। हाँ, अर मुंह पे कहणिया बुरा होया करे, इन्ने भूंडा लागे सै। बस। बात सै ना वा साची सै। मैं समझ गया, ये शरीफ सै, किमे बोलना कोनी। हम गुंडे तामी सै। किमे कह दो, के करां तेरा? चल भाई, आड़े तो शरीफां की पंचायत सै। शरीफां कोनी, ये तो दाऊ कुआं में गेरा सै, देखे, आंधलियां में गेरा है, लिकड़े ना गए। ठीक सै, वो मन्ने देखणा सै, के करणा है अर के ना है। कोई बात कोनी जी, आप किसी बात की चिंता ना करो। दूसरे तो मन्ने बेरा सै, काट करण के होया करें सै, आगे इनका काम नहीं बनना चाहिए, ये तो नू चाहवैं सै, मैं सारी बात समझ गया। चौधरी साहब, अगर आपने हमारी बातां में सच्चाई लागे, तो ए यो रिश्ता करियो, न्यू कहा करे झूठ की बुनियाद पर रिश्ते नहीं टिका करते। कल न मेरे एक छोरी भी है, मन्ने या भी ब्याहनी है। जब मैं छोरे बाबत झूठ बोलूंगी, तो मेरी छोरी का रिश्ता कोन्या होवे। तो आपकी मेहरबानी है, आप जो भी करो, सोच समझ के करियो। मन्ने कोई तावळ कोन्या, दाऊं जांच पड़ताल कर लियो, जब भी कसर रह रही हो तो। मैं भी जी सच्चाई पर चलणी आदमी सूं और जबान का धणी सूं। थारी बात तै मेरा पेटा भर गया, मैं तो छोरी इसे घर में दूंगा थारे। चलो ठीक सै जी। और कोई बात हो, थारी मांग मूंग हो ना, इब बता दियो। ना तो म्हारे इतनी जगह जी धरण की, और ना म्हारी कोई मांग। जिसने अपनी बेटी दे दी ना चौधरी साहब, उसने अपनी जिंदगी की सबतै अनमोल चीज दे दी। हमने क्यां की जरूरत कोन्या। बेटी ने ब्याहूंगी, जिब भी न्यू हाथ जोड़ूंगी, जी म्हारे धोरै देण लेण ने कोन्या। सुख के रिश्ते होंगे, कुछ ना चाहिए। बढ़िया जी, देखो कितने अच्छे विचार सैं थारे, हैं? अर मन्नै तो इसे विचार आले ही चाहिए थे। कित लाग रहा भी है नाक। यो लाग रहा। तमन्ना। हाँ बाबू। के करे बेटी? देखै थी मैं, कोई एक आधा पेठा मिल जा तो सब्जी बना ल्यां। इतने भीतर जाई को सांप सलोट या बिच्छू बिच्छू हो, चौमासा टेम सै, ध्यान तै, डंडी भी कोनी ले रही हाथ में। न्यू तो के हो था बाबू, रोज की रोज देखां। अरे यो निमटाण लाग रहा, उरे गया गया तोड़ लिया कर, अपणे घणी भीतर ना जाया कर बेटा। छोटी है आड़े, आगा न देखा थी मैं। अच्छा, कोई बात नहीं, तू इन बातां ने छोड़। चाय बना देते आगे। चाय तो पाछै बनाई, और के? हाँ। तेरा रिश्ता पक्का करया हूँ। के है बाबू, फेर रिश्ता करे है, रिश्ता करे है, मैं ब्याह कोनी करूँ। छोरी, किसी बात करण लाग रही सै, ब्याह कोनी करूँ? बेटी, ब्याह तो करणा ही पड़ेगा। देख, मेरा फर्ज पूरा होगा, अर एक दिन तो ब्याहणी सै, आज नहीं तो तड़कै। बाबू, मेरे पेपर हो जाण दे, मन्नै कामयाब हो जाण दे, फेर कर लिए ब्याह। इब क्यों गैल पड़ रहा है तू, क्यों कोनी समझता मन्नै? तो आज फील होवे मेरे कि मेरी माँ होती ना तो पक्का समझती मन्नै। पर तू जबरदस्ती करण लाग रहा है, जब मन्नै कह दी कोनी करना मन्नै ब्याह। तेरी माँ होवे ना तो तन्नै यह समझावै अक बेटी ब्याह कर ले, आपे समझा दे, मेरी जरूरत कोनी पड़ै। हाँ तो वा मन्नै समझे भी, समझाण की जगह। आड़े घूम के मजा आया करे मन्नै तो। क्यों, मेरे टेंशन हो रही है। तेरे क्या टेंशन होगी? बाबू ने रिश्ता कर दिया। बाबू ने रिश्ता कर दिया? तैं कह ना सके थी के? मन्नै बहुत बार मना कर ली, लड़ाई भी करी इस चक्कर में, और जितनी बुरी बुरी बात कहा करे मन्नै सारी कही, पर फिर भी बाबू कोनी मान्या। रिश्ता करके आके न्यू बोला, बेटी रिश्ता पक्का करया है मैं। तो अपणा के होगा बावली, मेरा के होगा? हम दोनों प्यार करां हां। इब तो बड़ी जल्दी दिख गई अक प्यार करां हां। जब मन्नै कही थी अक कर ले घर क्यां तै बात, लिया रिश्ता, लिया रिश्ता, जब तो तन्नै एक नहीं सुनी। यार, नू थोड़ी मनाया जा करे, काम धंधा भी होया करे, हर चीज हो है। अरे तो सीधे बता दी तन्नै आके ने, बोला मेरा रिश्ता पक्का कर दिया। सीधी बताई है, कितना टाइम हो गया उन बातां ने। फिर यार, एक बार भी कोनी आए, एक बार भी। मन्नै नू कही थी, एक बार तो कम से कम घर नै आ जाइए, मैं बाबू ने कहण जोगी हो जाऊं। ये तो समझा सका ना, बाबू ने जाके कह दे, नू हम प्यार करां हां और नू शादी करना चाहवां हां। अरे मैं इब किमे कोनी कर सकती, इब किमे करेगा वो, तू ए करेगा। मैं करूँगा। वो एक बात बता, छोरा कौन सा, कड़ का है, के सौदा है? भिवानी का है, मनदीप नाम है। मनदीप नाम है। तो के करना उसका, नू बता। अच्छा, इब यो भी मैं ही बताऊं के करना है। घणी करोगे तो मैं तो छोरा ने बुला सकूं हूँ, आगे थारी मर्जी है, थम के करो और के ना। हाँ, मन्ने बेरा पाट गया, के करना है, के ना करना। तू उन्हें बुला सके ना? अपने टिब्बे कोन्या? उनमें बुला दिए, ठीक सै, और आगे काम मेरा सै। हाँ जा। ठीक है। कद बुलाओगे? इबे? इब्बे बुला दूँ। पी रहे हो क्या भाई? हाँ, पी रहे सां। के बात है? प्यावैगा? ना, के बात, के बात होगी? हैं? के बात होगी? आगे भी आओ सा, अर नू भी कह। बच गया, हैं? के बात है? गेर ना गाड़ी में, और किमे कोन्या। गाड़ी में? सुने, दीपू। पूरा ठीक कोन्या। लुगाई पता ही देखा। अरे। यो है होगा। किने कहो थम? यो ही है। रुक जा। आजा, अच्छा। आजा बेटा, आजा। तन्ने हम बतावां किने कर रहा। ए, मैं होली अग्गे न ले। के बात होगी? बात तो पाछे बतावां तन्ने। जाली गेर ले रे। भाई। अरे, मरे साल के। करवावां तेरा ब्याह। चल ओए। बता के बेरा कित गया, कित ढूंढ के ल्याऊं तन्ने। अरे फोन तो कर दे किते। काल का। माए। सुनीता, आया? मिलदा उसका फोन, स्विच ऑफ बताण लग रहा है। हर जगह ट्राई कर लिया। बेबे। देखिए। तू मान चाहे ना मान, मन्ने जड़े ती लागे है ना, इसमें तेरी ताई का हाथ पावैगा। वा रिश्ते ने भी नाटे थी और उसका ना किमे ना किमे मन में है। इब बिना सबूत किसे का नाम थोड़ी ले सके हम। इब इन बातां छोड़, तू फालतू का दिमाग मन्ना दौड़ावे। इब नू देख कि छोरा कित है, कित ढूंढ के लेके आवां। वही बताऊंगी। तू थाना में चाल पड़, वही बताऊंगी। वो संदीप सै ना, बहुत तेज है वो। उसने किमे कांड करवाया है अक मन्ने छोड़ के, और उसका रिश्ता होण लाग रहा है। वो बताऊंगी, पक्का देख लिए तो मेरा जी कहवे है। माँ, हो भी सके है, क्योंकि उनका जलन माच रही है जाणे छोरे ने। वा ए रिश्ता तुड़वावे थी, न्यू कहती म्हारे छोरे का कर लो। भगवान, मेरा भाई। म्हारी खुशी बर्दाश्त कोनी हो उन पे। तू रुक, मैं जाके आऊँ। ना, ना, छोरी, तू रहने दे, मैं जाके आवे ना तो बताणा जाइए। कित गया, कित ना गया मेरा भाई। भगवान, तेरे हाथ जोड़ के यही प्रार्थना है कि जित भी है मेरा भाई, सही सलामत हो, बस सही सलामत भेज दे मेरे भाई ने। मेरा नहीं, चार बूंद करके सारा काम चिक्कड़ कर दिया। दुखी कर रहा है हराम। और तू हमने दुखी कर रही है, हैं? क्या कर दिया? तेरे शर्म कोनी आंती? अरे मैं तो इतना बदला लेना है तो तू बदला ऊं ले ले। मेरे छोरे ने भी क्यों खामखा, तने क्या करवाया मेरे छोरे का? अरे सगाई की टाल करवाऊं थी, और क्या करे था? क्या हो गया? मेरे काल का मनदीप ना पा रहा। मनदीप ना पा रहा? तेरी माँ न्यू कह के आई थी अक म्हारे छोरे का ब्याह करवा दो। रोवे ना काकी, ले पानी पी पहले। ना, मैंने पी तो। सुना है। क्या कहना? बता दो ना, मेरा छोरा कित सै, अब मैं तेरी चाची है तो हूँ। काकी, किमे कोनी करे हमने ऐसा। देख, मैं तेरा हर दुख सुख में साथ कोनी बढ़िया करा, काल की बात की है, बात तो बता। काल का मनदीप ना लिया है, कित लको रहे हो तो बता दो, मेरा बेटा, मेरा कालजा लिकड़न हो रहा है। मुंह संभाल के बात कर काकी, के कहने लग रही, हम न्यू थोड़ी नहीं गिरांगे, और इतने गिरोड़े भी कोनी। भाई, उस पर बीत रही है। बीत रही है, फिर म्हारे पे इल्जाम लगाओगी के? ना, तू उसका साथ दे, अगर मनदीप ना है तो ढूंढ ना। बेबे, सही सै, हम तेरे छोरे की सगाई टाल करवाओ थे, पर हमने यो कांड ना करया। के बेरा कड़े हांडदा होगा किते। हांडदा कोन्या वो। पुलिस में कंप्लेंट करवाई के? इब किते ना गए हम। अपने आई है, कंप्लेंट कराने की जरूरत कोनी। यो है थाना। तो भाई पहले अपने ते तो पूछी जागी, थम पूछदी कोनी, नू कह सीधी थमने मरवा दिया। हमने को हाथ लगाया ना, अरे खून मात बनने ना। ठीक बोल। कर ले। ठीक सै भाई, गरीब हाँ, पर इतने भी न्यू कोना बाळकां की खातर। तो हमको माणस खाणे ना आड़े, हत्था कोन खोल रख्या के? बेबे, अमीर गरीब सब सैं। हमने किमे ना करे तेरे छोरे का, किते और बेरा पाड़ ले, किते आस पास यारी उरिया में बैठे होगा आप क्या में? तू तो को कहना ही नहीं भाई, मनदीप कोन पांदा भाई, चाल लो दिखा। भाई, इन बातां ने छोड़ दे इब, जाके ने चाची के ले जा, पुलिस में कंप्लेंट करवा के आ। तने बेरा है, छोरा को अगली का पूछने आई है माँ, उसके गले क्यों चढ़ रहे हो तुम? ए, मैं गले कड़े पड़ रही हूँ इसके। रुक जा माँ, किमे बात कोनी, मैं मिला हूँ थाने में, मेरी जान पिछाण सै, अरे मैं फोन करूँ। आ जाएगा, चले जाना, दो चार जगह और फोन कर दूँ। नू मत रो, देख। चल काकी, रो ना, चिंता ना करे, आ जाएगा मनदीप। मैं जा, मैं संभाल लूंगी घर, जा। देखी कितने मार रखे मेरे बेटे का। न्यू तो बता दे, क्यूकर के होया बेटा? अरे किस गेल्या फै मरया तू? माँ, मन्ने तो एक छोरी देखी थी, वा नू कह थी और करा ले मेरे गेल्या ब्याह। और करा ले? ब्याह करा ले। राम राम जी। राम राम जी। राम जी, राम राम। राम राम। फिर तन्ने नू कोन बेरा कौन थी, कौन नहीं, को आदमी थे, छोरे थे, कौन थे? थारे ते किसने बताई है? कै एक जने हैं? मन्ने बेरा पाट गया। तीन चार जने थे। बेरा क्या का? कहा करें जी, के तो बुरा जाम जा, के बुरा आ जा। म्हारे वा छोरी बुरी जामगी, सारी करतूत उसकी सै। अर वा नू कहा करती, ब्याह कोन कराऊं, ब्याह कोन कराऊं। मन्ने के बेरा या बात सै, मैं तो पढ़ाई खातर करण लाग रही सै। मन्ने माफ कर दियो चौधरी। के बात करो चौधरी साहब? चौधरी कड़ा करा गया इबे, के बात? काकी जमाए तै भी। अरे नू बता, उस दिन तो तू यो मुंडासा मार के आ गया रहा, मार के तू आज भी आ गया, तेरी जात बिरान सै कोनी, हैं? बेटी काबू की कोनी, रिश्ते करदा हांडे। भाई, अगला पहले अपनी गलती मानन गलती के मानन ला रे, म्हारा तो भाई तोड़ के गेर दिया। बेटा, मैं तो पहली कहण लाग रहा सूं, अर देख, इसमें मेरी के गलती सै, औलाद हो जा किसी की निकर्मी, माँ बाप का तो मरण हो जा सै। ओ लिया मरण है। अरे वो के तड़कै नै किमे कर दे, तो मेरी काकी कड़ै लाग री, किसके सहारे लाग री है, हैं? मैं तो पहले माड़े भागां की हूँ जी, मेरे बेटे गेल्यां न्यू क्यों करया? मेरा तो कोई सहारा भी कोना, तो इसका किमे हो जाए, मैं क्यां के लागूं मैं? अरे जे वो छोरी नाटै थी पहले ब्याह कराण की, तो टाल कर दे, और वो पूछ ले, अरे के मन में सै? बेटा, वा न्यू कह थी, अब मैं पढ़ाई करूंगी, मैं ब्याह कोन करूं। मन्नै के बेरा यो कुटब करे। पढ़ा लेंदे। अपनी बेटी हो जी बेटा, सारी बात पूछ लेनी चाहिए ना। अगले की तो जिंदगी बर्बाद कोनी होवे। बस रो ना। है बेटी, सारी गलती मेरी सै। फिर ते छोरा सही सलामत घर आ गया ना, इतनी सोच सब क्यां आली सै। अर हमने कोनी करनी जी सगाई सगुई। इब तो मैं कोनी करूं जी ब्याह। पहले नाटां थे हम। अर आड़ै के, मैं कित्ते कोन करूं। इब तो इसके घेटी में गूठा दे के मारूंगा। पहले दे दे और तो यो दिन देखना कोन पड़ै ना। बस माफ कर दियो जी, जो गलती हुई वा। बस, बस बेबे। काकी, कड़ै तनै भी पहले मनदीप का रिश्ता भाया, उसतै पहले सुनीता बैठी घरां। जीजी, तू माड़ा मन ना करे, हम तेरे तै दूर कोनी। लड़ाई बड़ाई तो सबकी होया करे, सबे न्यू कहा करे, लड़न बरियां होइयो, पर बिछड़न बरियां ना होइयो। न्यू कहा हमने दोबारा लागे सै। गलती तो मेरी भी है ना, मन्नै सच्चाई का बेरा कोन्या और तेरे तै लड़न चली गई। अक तमने करवाया मेरा छोरा, तमने मरवाया मेरा छोरा। गलती तो मेरी भी है ना, बिना सोचे समझे। एक गलती तो म्हारी भी सै। वो दिन वो सगाई करण आया जिद हम नाटां थे, के बेरा भगवान ए नटावै था। बात या है, सारी गलती म्हारी है। हम बड़े होके भी फिर भी सहारा कोन लगांदे थारे। और फिर सबसे बड़ी बात, हमने देखना चाहिए रिश्ते नाते सारी किमे, पर थम कर रहे हो अपना आप तै। काकी, मन्नै माफ कर दिए, मन्नै भी घणे बड़े बोल, घणे के सारे बड़े बोल बोले हैं। सदा थारी आत्मा तै ठेस पहुंचाई है। बस मैं उसकी तो माफ कर दी। इंसान नै ना बड़प्पन अपने छोटे तै नीचा दिखाण खातर नहीं दिखाणा चाहिए, उनका सहारा बणन खातर बड़प्पन दिखाणा चाहिए। अर तन्नै अर माँ नै के करया, उसका उल्टा करया, हमेशा इन तै नीचा दिखाया। न्यू देख ले यार, मेरे पाछे तेरी भाणिया भी छोटी, इसका नहीं देखा अर मनदीप का नहीं देखा अर, तो आज या नौबत कोनी आणी थी भाई। भूल गए थे बेबे, सारे रिश्ते नात्यां नै पैसा का लालच में, या पैसा की जो पट्टी फिर रही थी आंख्यां आगे, आज खुल गई। बस भाई, छोड़ो इब इन बातां नै। ये भगवान का या शुक्रिया अदा करो, मेरा बेटा मेरे धोरै है, मन्नै और कुछ ना चाहिए। तेरा बेटा नहीं, तेरे बेटे। एक नहीं, तेरे दो बेटे हैं। यो भी तेरा है। बस रो ना। अर धूमधाम तै अपनी छोरी नै ब्यावांगे पहला, पाछै छोरे नै ब्यावांगे, ठीक सै? और सारी चीजें करता धरता तू होगी। बस। जा, तेरी ताई तै चा बना ले। एक दुख का पहाड़ टूटना था, वो टूट लिया। इब आगे तै न्यू ना सोचिए कि तू एकली। होते हैं, बाकी सब सपने होते हैं। अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं।